स्वागत बा आप सबके भोजपुरी फैंस क्लब में। जल्दी से हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली, लाल बटन क्लिक करी और भोजपुरी के सारा छोट बड़ न्यूज से अपडेट रही। सुपरस्टार पवन सिंह की फिल्म तेरे जैसा यार कहाँ बिहार में कहाँ पर रिलीज भइल बा, आप सब लिस्ट में देख सकतानी कि बिहार में कहाँ पर रिलीज भइल बा तेरे जैसा यार कहाँ जो कि 14 फरवरी के रिलीज भइल। एमे एगो नया चेहरा बा आकाश सिंह यादव जो कि कुणाल सिंह लड़का के बड़ पुत्र हमन। एमे बारे तेरे जैसा यार कहाँ में एमे वो कुत्ता के रोल बा। प्लस में एमे कुछ अजीब ट्रेलर देखला के बाद ऐसे लग रहा बा कि पवन सिंह के शायद दोबारा जन्म हो रहा बा। तो बहुत अच्छा स्टोरी बा भैया, फिल्म के लोग ऐसा मान रहा बा। तो पब्लिक रिव्यू जल्दी हम आप सबके बीच में लेके आवतनी, तो आप सब इंतजार करी। जल्दी ही हम आप सबके पब्लिक रिव्यू लेके भी आज के पब्लिक का कह रहा बड़े ए फिल्म के बारे में। लेकिन आज अभी देख सकते हैं लिस्ट में बिहार में कौना जगह पर रिलीज हुई, जैसे सपना हॉल जोन बा आरा में, गोपालगंज में, पटना में, चारों तरफ रिलीज हुई बा तेरे जैसा यार कहाँ। तो आप सब पूरा लिस्ट के जूम करके देख सकते हैं। बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी। और हमारे चैनल के सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें।